सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमन हम मन बढ़िया है। बढ़िया हन। लेकिन काम में बहुत बिजी। हाँ। अभी बाहर में। तो अभी हम, हाँ, बढ़िया नहीं है। काबर? काबर? का हो गए? जाए ना घर, बिलासपुर तो संगवारी हो, एती बर टेंट वेंट लगत हे और कल से नवरात्रि स्टार्ट हो जाही। अब मैं जात हूँ बिलासपुर, मैं कल के आए रहे हूँ कंझटका। हम एदे तो हे। हाँ, हाँ। जा मैया देखबे नानक ला, गोलू जाही हमन ला छोड़े बर उहाँ तक। तो वो मंडप तो नहीं देखा? कौन सा मंडप? अंदर में बना दे, लाइट बन गए हैं। अच्छा, ठीक है, देख लो, लाइट में जाए के मन नहीं होथे, लेकिन जाए ल पड़ही। चिंटू के पेपर है, कल से नवरात्रि भी स्टार्ट हो जाही। कल के आए रहे मैं, हाँ, वो आज जात हूँ। चलो, बैक कैमरा से दिखा। ए वाले रूम म, ए देवता वाले रूम में तो ए पार जेवारा बोआही, एती पर हम रहिथन, लाइट नहीं है, टॉर्च ऑन कर लेती हूँ। ए हरे देवता वाले रूम और ए पार जेवारा बोआथे। ए देखो, फुलवारी यही में लगने वाला है, ओखर मंडप बन चुके हैं। तो इमन म पूरा, इमन म लगाही, इमन म लगाही, अउ एमा रही। तो एहर चौथा साल हे, 3 साल बोआ चुके हैं, चौथा साल हे। हाय, चलो फिर चलथन। हाँ, देखाए हो, तैयारी चलत हे। अभी बॉक्स वॉक्स वगैरह एती बर रखा हे। चलो संगवारी हो, फिर चलथन। आप मन हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा, काबर के बहुत अच्छा अच्छा वीडियो आने वाला है। अपडेट मिलत रही घर में, जो भी पूजा वूजा होही 9-10 दिन से, है ना। तो नानू के चैनल में देखा, ओकरो चैनल ला सब्सक्राइब कर लेहा। एती बर गाड़ी लग चुके हैं। हाँ, हाँ, बैठा। तो संगवारी हो, हमन ह अभी बस एदे महाराणा पहुंच ही गए, उतरने वाला हन। चिंटू सो गए हैं और एती बर हमन ला सब्सक्राइबर मिले, बहुत टाइम के बैठे रहिसे हमर साथ में। और अभी पूछत हे कि दीदी ब्लॉग बनाना का करके। का नाम है आप मन के? अंजना सिंह। कहाँ से आए हो? मैं नया पारा, जेवरा। अभी जात हन बिलासपुर टिपरा। हाँ, बिलासपुर टिपरा जा रही हूँ। तो बहुत ज़्यादा भी ट्रैफिक है यहाँ बस, और दोनों को यही बस उतरबो, ओकर बाद फिर मन एती जाही, मैं एती जाहूँ। मन कहाँ जा? यही घुसरेंगे। उतरो ना दीदी, क्या कर रहे हो? बाप रे। जल्दी, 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 जल्दी। मेरे को लगा वहाँ पे रुकेगा भैया, बाद वीडियो बना रही है। तो हमन अभी पहुँच चुके हैं बिलासपुर और यहाँ आए के बाद चिंटू ल जोर के भूख लगे रहिसे, तो ह कुछ खिलाए ल बोलत रहिस, तो ओती बर सामने वाले दुकान म ओह बैठे खाए बर। का खाथे? चाट खाथे हो। और एती बर मैं ह गन्ना रस पियत हूँ। तो चलो फिर मिलथन घर जाके। तो संगवारी हो, अभी मैं ह घर आ चुके हूँ। कैसे दिखत हे यार कैमरा? और घर आए के बाद म सबसे पहले मैं ह चावल चढ़ाए हूँ। गैस भी अभी जस्ट बंद होइसे, तो दूसरा वाले गैस चेंज करे पड़ही। अउ फिलहाल अभी बनात हूँ दाल, अउ कुछ स्पेशल है जेकर वजह से मैं खाना बनात हूँ, नहीं तो फिर अभी मैं, हाँ, बाहर में ही खाना खा के आ रही हूँ, है ना जी। तो गैस बंद हो गए। ये देखो, ये हरे स्पेशल सब्जी जेकर वजह से मैं, हाँ, खाना बनात हूँ अभी। ये हरे चेंच भाजी, सफेद चेंच, ये मोला बहुत ज़्यादा पसंद है। अच्छा, कैसे? तो एला मैं ह ना अभी निवेर के रखूँ। फिर वही बदतमीजी, अपना पढ़ाई करो, जाओ अंदर में जाओ। तो एती बर अभी खाना हमर रेडी हो चुके है। एक सेकंड, फ्लैश ऑन कर लेथों। अब देखो कितना सुंदर दिखत हे और एकदम मस्त बने, जैसे अम्मा बनाथे वैसी टाइप के बने हे। और ना एला मैं ह बनाए हूँ अमचूर के साथ म। ये सफ़ेद वाला चेंच है ना, तो अमचूर के साथ ही अच्छा लगथे। और दाल बनाए हूँ और अचार के साथ अभी सर्व करे हूँ तीनों कोई बर। चिंटू हर तो भाजी नहीं खाथे, वो ह अचार म खाथे, दाल और अचार। और भाजी ल मैं ह सूखा मिर्ची और लहसुन के साथ फ्राई कर रहे हैं। और ये देख सकते हो भाजी ला, बहुत ही टेस्टी लगथे मोला ये भाजी ह। तो संगवारी हो, अभी कै बज गे हे? 9 बज के 49 मिनट। अरे हाँ, 9:49 हो चुके हैं। मैं भी ब्रश व्रश करके मुंह धो के आत हूँ। तो आज थोड़ा सा ना जल्दी नींद आत हे मोला, थकावट टाइप के लगत हे। तो संगवारी हो, कल हरे नवरात्रि, तो मैं हा उपास रखने वाला हूँ पूरा 9 दिन के, है ना। तो फिर ए वाले ब्लॉग ह तो कल जाही आप मन तक, तो मैं आप मन ला एडवांस में ही बधाई दे देथव, है ना, और शुभकामना भी आप मन ला बहुत बहुत, नवरात्रि के आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। तो फिर मिलबो हमन हा आप मन से कल, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।